नमस्कार, फिल्मी गपशप की इस नई कड़ी में एक बार फिर आपका स्वागत है। यारों के मिलने और बिछड़ने की मार्मिक कहानी है फिल्म तोर मोर यारी। आशीष सेंद्रे की आखिरी मूवी तोर मोर यारी रिलीज। एटी फिल्म के बैनर तले निर्मित और प्रिंस विकास वर्धन द्वारा निर्देशित छत्तीसगढ़ी फिल्म तोर मोर यारी अब 21 फरवरी को प्रदर्शित होने जा रही है। इस फिल्म के निर्माता हैं अजय त्रिपाठी, जो कि मुख्य कलाकार के रूप में भी नजर आएंगे। फिल्म में अजय त्रिपाठी के साथ तानिया तिवारी, श्याम कुमार, शिव शंकर, प्रियंका साहू, प्रियंका प्रिया, दर्शन साहू, पुष्पेंद्र सिंह, एजाज वारसी, आशीष सेंद्रे, सरला सेन, पुष्पांजलि शर्मा, उपासना वैष्णव, अजय सहाय, मंदिरा नायक और ललित उपाध्याय की दमदार भूमिका है। मोर यारी, मोर तोर यारी, मोर तोर यारी, तोर मोर यारी। भारी मया हे रे, भारी मया। अबे, अब तोला मोर दोस्ती के जरूरत नहीं हे। बात तो बहुत आगे बढ़ गे हे लक्ष्मी, बहुत आगे। गलती होगे, गलती होगे मोर ले। ओकर पतन ऊपर पतन मोरे हाथों होही। हमन तो नानपन के संगवारी रहेन, हमर अतका पक्का दोस्ती। सोशल मीडिया में अपलोड आधिकारिक ट्रेलर से फिल्म की कहानी का अंदाजा लगाएं तो यह फिल्म दो दोस्तों की दोस्ती और दुश्मनी की कहानी है। दो दोस्त एक दूजे के लिए जान से भी बढ़कर थे, लेकिन समय उन दोनों को जान का दुश्मन बना देता है। उनकी दुश्मनी की आग में बच्चों का जीवन भी तबाही के कगार पर पहुंच जाता है। तोर मोर यारी में दोस्ती के किस्से के साथ साथ प्यार, रोमांस और एक्शन भी खूब देखने को मिलेगा। ये ऑटो ड्राइवर कोन हे? बचाए बर नहीं। हमर कुल खानदान के सिर एक घाव काटन दे ना। कभू काखरो आगू झुके नहीं हे। तोर अतका हिम्मत होगे, ते घर भीतरी घुसास। मोला एक घाव ओकर से मिलन दे माँ। फैसला पंचायत में होही। अब जानें क्या खास है इस फिल्म में। यह फिल्म छालीवुड के लिए इस वजह से भी खास है क्योंकि इसमें छालीवुड के बाबूजी कहे जाने वाले आशीष सेंद्रे ने भी अभिनय किया है। शायद तोर मोर यारी ही उनकी आखिरी फिल्म है जिसके बाद वे इस दुनिया से अलविदा कह गए। फिल्म की दूसरी बड़ी खासियत है पारिवारिक कहानी, जिसमें एक दो नहीं बल्कि पांच दोस्तों के किरदार को सूत्रधार बनाकर समाज में दोस्ती की नई परिभाषा रखने की कोशिश की गई है। दो दोस्त तो बुजुर्ग है, लेकिन तीन युवा है, तो जाहिर है प्यार और रोमांस के गीत भी काफी कर्णप्रिय होंगे। डगमग, डगमग, डगमग। माया के दिया तन में बारे रिगबिग। आज बंधा गेंव ना, नजर नजर मा तहीं मोर छाय, रूप म तोर मोहा गेंव। चम चम चमकथे राजा जा मोर जवानी, चम चम चमकथे राजा जा मोर। आज के लिए बस इतना ही। आगे भी हम आपको फिल्म से जुड़ी नई नई जानकारी देते रहेंगे। और हाँ, यदि आपने हमारे इस चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो कर लीजिए और बने रहें हमारे साथ फिल्मी गपशप में।